आदरणीय दर्शक वृद्ध नमस्कार अपन विशेष में स्वागत करे मध्य प्रदेश सरकार के पाँच वर्ष के कार्यकाल है से समाप्त हो जा रहा है आब नया सरकार बन जा रही आ एक किस्म से कहीं एक शुरुआत भ चुकल है प्रदेश सभा शुरू भ चुकले है कल्ले प्रदेश प्रदेश के बैठक बैसल आ एक बाद माघ दू गते प्रदेश सभा के जे सभामुख हो चुनाव है आय के बाद तुरंत प्रदेश सरकार सी हो, गठन कर आ आई बातचीत करब यह समसामयिक विषय में आब नया नेतृत्व तो हो आब जा रहा है प्रदेश सरकार के आब नया नेतृत्व तो, नया जनप्रतिनिधि सब केना के का काज करते जै अनुसार नेता बात गरी त विभिन्न किसिमको आश्वासनस द छै प्रतिबद्धता जनबै आबिरह उपराग ओने किसिम छै कि जनप्रतिनिधिै विभिन्न के आरोप लग आइरहेछ आब नयाँ जनप्रतिनिधिसब छ हुेक्षा के हुनकर प्रतिबद्धता की छै आइ अहि बातचीत करब आइ स्टुडियोमा अतिथिक रूपमा बजौने छियै जनमत पार्टी के मध्य प्रदेश के संसदीय दल के नेता महेश प्रसाद यादव के सबसे पहले उनका स्वागत कर महेश जी, जी कार्यक्रम स्वागत है धन्यवाद अब सरकार के बनकर प्रक्रिया शुरू भ चुकल है सबसे पहले तो सभामुख चयन हेतु तै के बाद सरकार गठन के प्रक्रिया शुरू हेतु एक कार्यकाल कार समाप्त भ चुकल है पाँच साल के आज दोसर कार्यकाल शुरू सब सबको के सरकार के जनप्रतिनिधि सबसे छे एक से सात गोटे हमको अपेक्षा के बात करी जनता बहुत अपेक्षा कने से वह मधेश के जनता के, के बात कहल जाए तो अधिक अपेक्षा है कि हमारा अतुका जनता के लिए, लिए करते ओ करते लेकिन ओ पर खड़ा नहीं उतर पाए रहल छै ये एक आम उपराग छै सबसे सब पहले अपने से बुझा कि पाँच साल के जे बीतले पाँच साल तक केना के, के देखिए कि जे पाँच साल के जे सरकार रहे, रहेन के काज कलकै के, जनता जिसि क्या अब दृष्टिकोणमा कि छ अय जनप्रतिनिधिजी हर सबस पहिले अपने जे हमर धारणा राखेको मौका दिए त लागि लगात स्टुडियो बहुत बहुत धन्यवाद अखन जे सवाल अपने राखल गच वर्षको सरकार जे प्र्याक्टिक्स खेलकै मधेस प्रदेशमा जे जङ्गीय लोकतान्त्रिक गणतन्त्र स्थापनाका जे सरकार बनले निश्चित रूपमा नेपाली जनता यानी मधेसक जनताका बहुत बडका आशा त निश्चित रूपमा छ जे नयाँ परिवर्तनस भए सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र भीन त सरकार बनले निश्चित रूपमा सरकार जनता हितमा जनताका जे मतलब आवश्यक से, से जनता उपयोग जीवन जमीर सब, पर से जुडल चिजस जनता अनुभूति से जनता महसुस जनता इच्छा जाहिर के निश्चित रूपमा उही ढङ्गको महसुस जनताको नै सक गरा सकल एक राजनीतिक कर्मी भेला कारण चाहे राजनीतिमा आ सहयोगद्धा मतलब अन्य पार्टीको जे सब रे हुन्छ चार्ज लगबी बात त नै लिनु रहल बजिल जनता, जे जनता का जे भावना छ जनतापोज कि अनुसार जनता, जनता अनुभूति नै सक के सक्ल प्रदेश ओकर कारण एक दुईटा जमीर जमिनस जुडल जे अहिले के जनता जनता कृषिमा आधारित छ नेपाल कृषि प्रधान देश छ गर्वको साथी नेता सब पार्टी का सब कहै कहै छै छै नेतृत्व कतौ पार्टीको नेतृत्वस लिनु आइ मधेस जनताको मुख्य आय स्रोत कृषि छै जे दुर्दशा बनाएर राखलकै जसानस दुर्दशा बनाएर राखलकै उ निश्चित रूपमे एकटा हमरा विचारमे जनताका जे हिसाब से देखै के चाहि उ नै रहले एकटा आम उपराग छ नै जनताका आम आम बुढो पागिया एक लाइन मा कह परे त ई कह देला कि हाँ, कुछ नै खेल के। लेकिन जखन सरकार के बात आबै छै जखन मधेस सरकार के बात आबै छै त काइल हो प्रदेश सभा में मुख्यमंत्री बहुत किसी के बात सब आगे। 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 मतलब उल्लेख कल्खिन जे मतलब हम के के लिए के लिए हमार सरकार बहुत सारा काज खेल के, यहन, की भौतिक संरचना नहीं आधार हम के लिए। में आब सब निर्माण कलिए क्य कर एहन किसी बात हाथ से अपने अपने जनता से जोड़कर सवाल क्योंकि तै हम जनता से केंद्रित भैक अपने बात रखल न रहा सवाल प्रदेश सरकार कुछ निकल कल से हम नहीं कह कंरचनासलिए जे जुख्यमन्त्रीजी अहिठमा प्रस्तुत कलखिन त निश्चित रूपमा अहिठुना संरचना बनबैमा हुनकासक भूमिका छै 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 से बात संरचना सब बनेल के। लेकिन छरचनास बनलकै लिन हमरा सब, सब जे अनुभूति बहुत कम समयमा उ संरचनासब बनलका बादो जिस ठोस रूपमा एकटा मृत रूप दैक चाहिँ मूर्त रूप जे दैक चाहिँ उहुमा सरकार चुकल छै ना, खातिर सुकल छ एक ता सरकार बहुत लेट सबिक राजधानी घोषणा कलकै न राजधानी घोषणा जे हम आइयो जचिवजीस त हुन अनुयोलमा छ हर का, प्रदेश कार्यालय का कार्यालयसम्म निर्माण गरे बला स्ट्रक्चरस बना सकेपछि लेकिन सरकार हर जमीन अखन त खोजिक नै ई अपूरो र अधुरो

जे उ सब काम केल के नहीं है। हम कलकहनीय जे निक काम निक कह दी सब आदमी के का। और जत हम अ हाँ चुक निश्चित रूप में एक असली मित्र, का जे। जे मित्र का तो तो के दायित्व और कर्तव्य हो मित्र कौ गलती तो गलतियों देखा देना नहीं ढाकछोप के विश्वास रखे वाल आदमी जत करे नहीं क्या नहीं कह नहीं हुआ जनता तो कह रही स्वाभाविक ना अपने अंत शिक्षा स्वास्थ्य रोजगार के बाद सब कर मतलब आब ई बुझा लगलै जे राजनीतिक दल के नेता सब शिक्षा स्वास्थ्य रोजगार कृषि के बात लेकिन जब सत्ता में तो वास्तव में वास्तवमा उयोको लागि बोलिएक रहे कि परिणाममुखी बना सक्लै कि हम से क्या चाहे मतलब सब दिन जनता के केन्द्रमा राखिए राजनीति गरेछ दलित उत्पीडित गरीब वर्गको त केन्द्रमा राखिए राजनीति न जब केन्द्रमा राखेस माने खाति राजनीति गरे निश्चित रूपमा त अनुभूति पार्टी पार रिपोर्ट कार्ड से जी मधेस सरकार सालमा अथि कति रिपोर्ट कार्ड दिएम स्वभाव तयार जनप्रतिनिधि तो वही सरकार बनते ना जी जी तो आज वह सब काम करते लेकिन पहले रिपोर्ट कार्ड दिए कहकर मध्य सरकार से एक तथ्यांग लिए पाँच साल में सबको देख ला चाहिए पार्टीगत दलगत हिसाब से लिए लेकिन आम जनतों को जानकारी में आबे के चाहिए क्या जनता तो करो नहीं कहता में आबेदी जे खास त सब, सब जे रिपोर्ट कार्ड मन किसिमको रिपोर्ट कार्ड मे प्रदेशसभा अब मङ्गलिय आइसे पहिले दिन पहिले मुख्यमन्त्री पत्रकार सम्मेलन कहि जानकारी दिने सालमाज कि मधेस सरकार जनता कते जानकारी ठामे छ या जनता कतै बुझलकै ठाँम छ रिपोर्ट कार्ड मागिल केसिमको रिपोर्ट कार्ड मागिरह अखन तर्कसशप न शुरुष ल्याक अखिन तक जे हिसाब से अपने आठटा जिल्ला तो मदेश परदेश में छे, आट्टा जिल्ला में हम कौन किसी का काम सब के लिए, वो इसा आदमी कोन कौन धंग जनता लाभाम भीत पहले, उँ आहका डाटा, अनाइ जरुरी छै अहि खाति जरुरी जे उस बेस मधेस सरकारको बेस कि उयो त सुरुवात जखन संता भए तखन फर्स्ट शरणख्यमन्त्री या सरकार बनल उयो कि उ हमरा उरस बुझनाइ जरुरी भेला का कारण रिपोर्ट कार्डको आवश्यकता हरू ठानलिए उनाइ जरुरी छ ठान पर्थ आब सरकार गठन के बात कायल सरकार गठन के प्रक्रिया कत त पहँच अब दल कोर्श दोसर दल के या चल अहि किसिमको सरकार के नेतृत्व के गर्दै अहिले तुपमा त बहुमत कक बहुमत नै भेला कारण सदेसोमा स्याहा अवस्था सङ्घीयमा सह अवस्था न केन्द्रो स्याहा अवस्था छ तादुवारे बहुमत नै बाद बेन त सरकार निर्माण गरेक प्रक्रियास त अगाड़ी बढि चुकल छ त बढलैका क्रममा जे गठबन्धन अनि निर्माण भेल भयो गठबन्धन किसिबसी मध्य सरकार निर्माण हेत गठबन्धन उही गठबन्धनको हिसाबस मध्य प्रदेश निर्माण हेतै अरू बात आबिल छै कि अत्ता के भाग में भागभण्डामा मध्य प्रदेश जसपा आ जनमत यो दुटा नेतृत्व दिल जेते नै अढाई अढाई सालस आइरहे त अखन त अब बात अखन त जानकारी मि आल हो कि छ अखनस ए अब हरेक जग्गा एक त मध्यस प्रदेशमा अन्त एमआ प्रमुख पारूमा दावेदारी नै देखा प्रमुख पार्टीको रूपमा आयल छ कङ्ग्रेस छ तर सब जसपर चाहिँ अवस्था छ सातो प्रदेशमा जब सरकार बनै छ निश्चित रूपमा एक आठटा प्रदेश जहुलियत छै प्रदेशमा कम सम अस सरकार हुन्छ मान्यता रहेन हरेन ठ्याक्कै जे लोकप्रिय मत देख रहल देखिए मधेस प्रदेशमा समानुपातिक मत सबको लोकप्रिय भेटल और जे हिसाब जिस अन्य प्रतिस्पर्धा अ प्रत्यक्ष उहुमा लोकप्रिय मतस आल छ तिसकी म्यान्डेट छ जनता सब सब काम गरेक का अनुमति देन छै अनुमति त तह हिर यहाँ छ सबको सब मुख्यमंत्री भेटल जा हमरा सब जनता के एकदम जे हिसाब से जनता हमरा सब विश्वास गेल तो के, त एकदम हमरो सब का जनता के प्रति उत्तरदायित्व तो भक काम गरेक का अवसर भेटल चाहिँ सुनलस माग्छ उही हिसाबस भेटल लेकिन अखन ठ्याक्कै मर्केटमा रहल छै अढाई अढाई सालक निश्चित रूपमा मतलब कि कल्पना भन्छल्पना सब बुझि को सोचिरहेछु ठक्कै बैठक अहि छलफल सब अखन अगाडि नै बढल जी छै ल्या जिस अब दावेदारी लोकप्रिय मत बेसी भेटलै हो मधेसको बात गरे त चारिम सबसे बड़का दल ने जनमत पार्टी अब चारिम दल दावी कल सरकारको नेतृत्व अपने क्याकि अनिस अध्यक्ष डक्टर सी के रहे हथन यो कि स्वाभाविक दावी छ कहि कि स्वाभाविक दावी छ कहि हुनकर कथन आबिरहेको स्वाभाविक दावी के अब स्वाभाविक दावी अहि चाहै छी जै हिसाब से चौथा दल छा चौथा दल छे लेकिन हरको इंट्री फर्स्ट छे चुनावी इंट्री फर्स्ट छे और चुनावी इंट्री में जनता विश्वास के सब कलक तै कारण हमारा सब हरक द दावी हो चाहिए और, और सब जो दलस सब सब, जे अपने कहीं दोसरों तेसरों कैसे उ दल सबको प्रैक्टिक्स बहुत पैने से भ चुकना प्राइटिक्स भेट बादो हमरा सबको जे हिसाब से लोकप्रिय मत तयार छ हिसाब त स्वाभाविक बने बनैछना दावीदारी चाहिँ कहिले त सरकार अहिठना जोडि नै दल जाइन्छ कि सङ्घीय सरकार जोडिए सङ्घीय सरकार प्रदेश सरकार के गठबंधन के सरकार छ अगर हम एक हुट पार्टी या बहुमत रित त फेर अलग च्याप्टर रहे आखिर के जनता त बहुमतो कसो नै दलकै नै जनता अहिले लोकप्रिय मत दिन न त के भावना के कदर तय पर्डे त स्वाभाविक प्रक्रिया छ पड़त सभामुख कहाँ दर बारे में अखन तक छलफल भेट अनि विषयमा सभामुख के मुख्यमंत्री बनत के है, है का से त्यथेन्टिक मतलब बट् कोनो छलफल क्या या कुनै चरणमा छलफल सहयोग अनि अखिन जे गठबंधन छै मुख्य रूपमा उसले अब आ, बहुमत सिद्ध गरैका दिशामा या व्यवस्थितहरू दिशामा जा रहल जान्छ अरू स्वाभाविक है राजनीतिक चरित्रो यी केन्द्रमा जे, जे, जे गठबन्धन छै गठबन्धनको हिसाबस प्रदेशसम्म सहयोग गठबन्धन होइक चाहिँ द्वारा अखिन मतलब जे विषय अपने सभामुख उ विषयसमा अनि छलफल नै आलफलको माध्यमसँग विषयस टुङ्गि मतलब वै गठबन्धने दलमा सभामुख बन्नतै आ पाँच साल के जनप्रतिनिधि यह कि गोटे जीतलै फिर दोहरा कि गोटे हार लें अपन ठाव में अब आब सब फिर गलिए एक नया एक से सात गोटे पहुँचलिए अतुके जनता के अगर कह पड़े तो अहाँ कि कहब कि कौन हिसाब से पृथक रहते कि जो नया जे जनप्रतिनिधि जीत है तो सब कैसे कि हम सब एक प्रतिद्वंदी के भूमिका निर्वाह करब नै या केही पहिलक जनप्रतिनिधिसम्म छ हुन्छ कतौँ न कतै बाई पस क्या कहीँ एकटा सशक्त रूपमा आगाम बढ्दै तेह्र किसिमको प्रतिक्रिया दित आजप्रतिनिस त की प्रतिक्रिया छ यसप्री वास्तव कते पृथक सब ठ्याक्कै कोइ राजनीतिक रूपमा कोनो दल अगाडि या नेतृत्व कलकै त बेसी पछाडि नै हमर कर्तव्य कि छ दायित्व की छ जनता प्रति ओति ई विश्वास छ वास्तवमा जनताको बिचमा यदि पाँच वर्ष रहे दोसर अनुभूति के अ सुना फिल्डको अनुभूति मतलब जनता मत दा सांसद बनैछ बनलका बदमा पच्च वर्ष तक सब दैस जे एक दुई जे समय अपने चुनावी प्रचार प्रसार सब जनता बिचमा यत्ते वचनबद्ध जे या उहाँ यतै मतलब धारणा राख्छ प्रफुल्लित भए कि मत दा का मत दिएको बादमा पच्च जनता तनतस उ नेत भेट नै नै एकेटा कारण छ कि एक, एक मत मात्र जब अब न ता उ कि बुझाइ छ जे हम सेवक क भूमिका हमरा जनता दे नै यसै विषय जे छ उ शोषण सामन्त क हिसाब स जगा लाग्यो शासक सामन्त भनजाइ छ सामन्त बनि जनता नेता नेता भए त बडका आदमी भएर अगाडिमा के बा ओ जनता छियै गरीब जनता दलित जनता छ जा खाइ भेट घर जाँघ घिन रहै छै दलित बस्तीमा घिन माग्छ तगर स्टेन्डिङ मन्टेन गर दूर भएछ जनता दूर भेलाको का कारण कि हो जनतामा एक वितृष्णा पैदा ओकर ओकरे परिणाम छियै अँक दोहोर लिडरसँग जितनाइ मोस्किल भएर मोकि मोसकि मतलब बहुत बहुत लिडरसम्म देखरे मन्त्रीसँग समस्या भए तिन नम्बर चार नम्बरमा चलिरहे अवस्था वितृष्णा छ रिस छ प्रति सहानुभूति नै रह चुकले कि तिमी त अपने सब अनिस जितलाको बारमा हर जन बिचमा प्रतिबद्धतानेछ बडका प्रतिबद्धता नै नयाँ ढङ्गको प्रतिबद्धता नै के, पुरान के सब जे नेपाल सरकार पुराने चिजसरकार एब्लुबुल के प्रकाश अनि प्रदेश सरकार जे जनता बिचमा अपन वचनबद्ध भेल भेट्छ शिक्षा स्वास्थ्य रोजगार किसानको समस्या न

जे ठुनाका केन्द्रीय सङ्घ अस्पताल गजेन्दण सिंह अस्पताल हाम्रो उयो अस्पतालमा सुर राखल तर बारस तत्बी नै कि जा कोनो क्षेत्रेटा केन्द्रित क्याक नै जिले भरिक का जे कार्यालय प्रमुखस रहे जिल्ला भरिक जत्ते अठारौँ स्थानीय निक का का बजाका डक्टर सी के रातज निर्देशनमा हरसबक बजाक आज छलफल क्याक को केना व्यवस्थित तरीक से अठिना के जनता के सेवा प्रवाह के चाहिए अहू जनता के सेवक हमूँ जनता के सेवक हम जनप्रतिनिधि अ राष्ट्रसेवक कर्मचारी सेवक कर्मचारी काम तो हम अब बड़बेरे न खाली भूमिका अलग अलग है काम तो बड़बेरे जनता के सेवा करना तब जनता के सेवा करना तो सब जनता के बीच में वचनबत्ता ओकरा अपने सब सहयोग क्या के पूरा कौ अगर सहयोग क्या के पूरा नहीं करबे अखन जनता के मतलब कार्यालय तो सब में जाश्चित रूप में जनता की कैसे बिचौलिया नहीं हेतु पैसा नहीं खर्च हेतर कामें नहीं हेतः दिमाग में बैठल चाहिए अखन तक संस्कार बैठे ना राजनीतिक व्यक्ति सब ओकर दायित्व चीज जिम्मेवारी चेहरे राजनीतिक व्यक्ति सब का जो वही संस्कार के खत्म के केना वही संस्कार के खत्म के केनाए आ जनप्रतिनिधि जनता हमारे चुनक पठेलके तो वही क्षेत्र के शिक्षा ठीक है कि नहीं है वो देखना हमार काम गजेन्द्र सिंह अस्पताल अपने पत्र तो बेसिए हमारे लिपिवधन लिपिवध के कार्यक्रम रख लिये सुझाव जनता के मांग तम रख लिये स्थानीय तह के कार्यकारी और सब कार्यालय प्रमुख सबको सु सुझ वही राख्लै सु जुडल छैठ गयेन्दा सिंह अञ्चल अस्पताल छ केंद्रीय संघीय अस्पताल उस्पतालमा जब बिरामी जाइन्छ तैठ डक्टर एवेलेबल नै रहेछ अब बिमारी अब सिरियस बिमारी त को फोन क्या ई समस्या दोस्रो बिरामीस लागि उपकरणसबका चाहिँ उ उपकरणसबक रहितो अभाव देखल बिरामी सब जिखने से तरबना अपने बहत्तर किसीम के नेपाल सरकार जे दवाई मेडिसिन जे निशुल्क उपलब्ध केने ओकर कोनो तथ्यांक नै नहीं इतना देख लनत बुझ पड़े हमरा इते बहत्तर किसिम के दवाई इतना भेटै है हमरा नै देते तो मांग करब करबा कि नहीं है वहां जो वही कह दिल तहना है ततब नहीं के जे डॉक्टर कर्मचारी और पेशेंट के बीच के दूरिए नहीं रहै रहें मतलब पेसेन्ट एक ड्रेसमा गएर के कर्मचारी अहिने ड्रेसमा उहीनक अथिज डक्टर साहबस मन्टेन के चाहिँ अस्पताल त अरू चिज सत सर अभाव अहिना त जनता का जानकारी मतलब जानकार बहुत ज्यादा अभाव लिए कि उहीना तर तर बदठमा खान खानीसम्म भरना रहेछ के हरेक समयमा एकै रङक खाज चेन्ज हुन्छ

वहीठना की करे पड़े तो आदमी अखन राष्ट्रीय परिचय पत्र बने बन सर्वसुलभ ढंग से आदमी के राष्ट्रीय परिचय पत्र तुरंत तुरंत एवलेबुल हो चाहिए ना कर... के समस्या देश भर के देश समस्या तो उपलब्ध हो चाहिए कथी ले तो अठनक जनता के रोजी रोटी के सवाल के अखन तक कोनो कोई व्यवस्थापेने नहीं है तो लोग तो नागरिकता बनबेते पासपोर्ट बना के विदेश जा पड़ा स्थिति तेहन है आई देश रेमिटेंस पर चलिए तो तुम्हें वही व्यवस्थित होके चाहिए तो व्यवस्थित नहीं भैर और पासपोर्ट चला आये बिना राष्ट्रीय चाहिँ पहिला नै बेचरा हेत सात दिनको टोकन न सब नसँग देखा पर्ने नगरिकता बनबै लिएर होस्या तर अब मलपुत जनता का बेसी, मतलब अथि रहेछ मलपुत कार्यालयसम्म कि देखाइठ समस्या अहिले भू आयोग छ कि भू आयोग भू आयोग के दायित्व तो की कि तो जते स्थानीय तह तो है ना उ जगह सबके करते हैं वर्गीकरण कैके पठेते कि विभाग में जगह वर्गीकरण क्या कठेत तरबे तो उ किता काट खोलते हैं तो जमीन खरीद बिक्री नहीं भै सकते हाँ. समस्या सब चीज तो समस्या अपने के देला बहुत दिन एक दुई महीना से बेस भैगे लेकिन एते आब उठनक मेयर साहब सब अध्यक्ष जी सब उठन के अथिये कथी को भू आयोग के अध्यक्षे आईटिना जोस के वर्गीकरण करे चाहिए वर्गीकरण अखन तक नहीं भ सकल वही जनता

ज हिसाबसँग पेटिक रखलि त सुझाव अलै सुझाव अब पढल क्याटेगोराइज कि आइकङस सम्बन्धित निकै मिटिङ किसिम त कि लगल सम्बन्धित निकयस कतेक मतलब अस निर्देशन मातै या जे सुझाव देन थियो कतै मेरो कतै तयार छ नि सीडी साहबस त अधिकार सम्पन्न छ स्थानीय न त अधिकार सम्पन्न छै स्थानीय न त अब केरै सो बात छै नि त रहेको छ भूमिका भूमिका निर्भर पर्थे स्थानीय त दोष देखा कै बजि सके बचबै स्थानीय सरकारको दोष देखाएर सीडी बसि सकेछ हर दायित्व कर्तव्य छ सीडिओ दायित्व कर्तव्य छैठनको कार्यालय प्रमुखोसबक दायित्व कर्तव्य छ मेयर के दोष देखाएको कार्यकारी बजि सकैँ कथी लाखक अगर कथी कह विधि बनब पड़े हमारा शुरुआत कलिए शुरुआत कलिए तो बातों रखलिए निश्चित रूप में राजनीतिक व्यक्ति नेता आ कर्मचारी बीच के दूरी सब दिना टकरावे के रह टकरव कर चाहिए हमारा ड्यूटी है अहू करू हम करूं, हम सहयोग करब अं हमारे वही मीटिंग से हम व्यक्तिगत रूप में फील कल जो मीटिंग में सब बात राखलिए सहानी सहानुभूतिपूर्ण जवाब हरेक कार्यालयस भेटल अरू डा अ सीडी ओ साहबी सीडी ओ साबन् हो किन क्रिएटिभे टाइपको आदमी तपाईँ जस्तो युवा म छे ह तपाईँलाई त गर्नुपर्ने हो नि त त तपाईँको दायित्व हो हामीले त हामीसँग सल्लाह सुझाव माग्नुहोस् कहाँ समस्या छ त्यो भन्नु त सीडिओ साहब जे छ निर्देशन जारी के, जे कलकैले जे महिना महिना दिनको कार्यालय सबको बैठक जे चाय पीकै बितबे बाला बैठक नै हेते अहि बैठकमा प्रत्येक महिनामा तु कि प्रगति ओकरा लिखित ला ई प्रगति समस्या समस्यास त सब निर्मूल होइल कि कि प्रगति भएर त्यहाँ दोस्रो प्रतिबद्धता भैले हर सीडिओ कार्यालयमा लाइन लाइन हम अविलम्ब लाइन खत्म करबे और मालपोत कार्यालय कार्यालयमा या कार्यालय कार्यालयमा अन्य जनता जनताको बेसी प्रभाव परे बला ठाउँ छ जो बिचौलियास माध्यमसम्म होइन घुसखोरी सब अपना उपस्थित भए जनता होइन जे तोरा कत तो घुसै दिए पर्त तो तोर काम कत तो अवरोध है छौ त तु राख हरेन तपाईँहरू मान्यजीहरू पनि मान्छे राख्नुहुन्छ भने राख्नुहोस् हेर्नुहोस् हामी गर्दै जान्छौँ हामीलाई अलिकति समय दिनुहोस् त त्यही हिसाबस बुझेलत्मक सकारात्मक सुझाव जनता सुझाव आ सुझाव अब फेर सम्बन्धित निकायमा एम सुझाव आइपर काज खेल जाए। जी, जी। उस बहुत छ मतलब देखि हामी जे सी डी ओ साब त हाम हिस काम करबै या मयर साबै हाम हिसा काम तेह्र किसिमको मनोभाव अलिसी नै दलिए अब हरूको कि दुई तिन दिन अघिना एकर बाद लगते अहिलेसम्म ज्या त प्रत्येक जिला भरिक अठान स्थानीय तहको अध्यक्ष मेयर साहबस हमरा सब बजबै लए जा रहल छी स्टूडियो आब बैठतै बे, हम बैठबै हमर साथी सब बैठतै आओर ओहिठिना फेर हुनको सब सङ्गे कहीं अखन कुछ समस्या सब बड़ी भाईटल समस्या सब जे प्रत्यक्ष रूप में जनता से जुड़ल रहा जनता त्रायमान तो वही समस्या लैके सब फेन एक मीटिंग करो कथी कहते जे नेपाल सरकार के कर्मचारी सब संगे संग जनप्रतिनिधि संगे हे और सबटा के हमारे जोड़ ला चाहे सब विभेद करे कहीं जनप्रतिनिधि कोनो पार्टी से के सब जीते से पहिने ने कोनो पार्टी के अखन त जनता के प्रतिनिधि हमरो सब कोनो पार्टी के रही लेकिन अखन तो सब सामूहिक रूप में सब जनता के सनत ना

अस्पताल के गाड़ी पे। जी। तो एक और विभिन्न के बात है आज हमारा कार्यालय के कहे कि नहीं मालपोत कार्यालय से अगर पेटी कार्य रख कार्य रखते जी, जी।, जी। नहीं हमारा अनिवार्य क्या दिलिये नागरिक बड़ा पत्र हर एक कार्यालय में हुन पर छल गए तक बार अपने हेल्प डेस्क राख हेल्प डेस्क राखू

सान अब जे लक कसान आन्दोलनको अपने के व्यक्तिगत बात के त पहिले में माओवादीमा बाद में जनमत ले, लेकिन, अपने आगा अपन में किसान सा आगा बढ़े लेकिन आब अहि अनुसार अब आग बढ्बै आफ्नै छैन त कसान हिसाब से आगा बढेलि मङ्ग मुद्दा रखलिए लेकिन पूरा नै कलके सरकार आरोप छै त आब अस खुद एक सरकारमा सियो संभावना सो देखल जा हिसाबस गठबन्धन बनिरह अब त अगर सरकारमा जा छैन त के मुद्दा पहिल प्राथमिकता रहे सम्बोधन गरे नसबक मुद्दा कसान रहे कारण रह हरेक चिज आयस्तर अहिना आमदनीको स्रोत किसान छ त सबस पहिला जासानकै देख्दै अब पेटमा अने नै रहे खोपको रोड बना दियो खोपक बिजली दा मरतै कि उजली रोड लित किसानको त सबसे पहिने अनाज चाहिँ गरीब आदमी पेटमा बाँचैक लागि घाँस बाँस कपस त प्राथमिकता कप्राथमिकता छ तो सब, पहीन, सब, सब, पहीन, सब वही पर सब को जोर वही पर रहते और हमरा सब किसान का संग प्रतिबद्धता जाहिर क्या, क्या जे अपने सब का जे मॉल खाद अखी किसान को बहुत समस्या है हम अपने कह लगभग तो बहुत बेसी टाइम लागत हम बहुत समस्या किसान के लिए जे मॉल खाद का समस्या एक दिशन छेबे कोसर दिशन और बाली नाली जो बाली नाली के कोई किसान प्रशिक्षित आ किसान का जमीन जे जमिन माटो जे वो माटो टोटल अमूल्यपन्न भएर कतबो खाद देछ हिसाबको हास भरल अब प्रदेश सरकार सप्तरीय जिला में एक प्रदेश स्तरीय माटो प्रशिक्षण रा केन्द्र बना लेकिन उ स्थानीय जे कार्यालय चाहिँ जिल्ला विकस पहिलका कार्यालय समन्वय समिति अहिले कार्यालयमा राखिछ कतौ कर्मचारी सब प्रदेश सरकार कोम क्या तरिणाममुखी कामसम्म नै देखि अखिन तक उसानक जाऊ गाम गाउमा जाक या स्थानीय तहसम्म जसान माटिक चेक कि लागि मेन पवरको आवश्यकता छ कि नै नै आठ जो उ माटो प्रशिक्षण कार्यक्रम राखनेछ त आठ जामान जसान बुझिगेर्टिए जाँच हेत उ के के कहि दे कसान उ ककर दायित्व छ प्रत्येक स्थानीय तहमा कृषिक तैठुना त विभागे छ कार्यालय छ न छ नाम कि छ जा हाजिरी बनाएक घर य कि किम छ किसान के बीच में छलफल के किसान के साथ जे ओरिजिनल किसान छे तो किसान के बैठा के छलफल केना दायित्व उ के क्या देते हमरा कर्तव्य चेन उतरा कहासब नहीं भ रहा है तै द्वारा किसान मरका में अं एक तरफ से खूब बढ़िया बना दिलिए मुख्यमंत्री जी कल के लिये विश्वविद्यालय बनाए तीन विश्वविद्यालय हाँ हम तो अखन तो और विश्वविद्यालय के बारे में तो अनुभव नहीं आप धीरे धीरे अनुभव लेकिन राज विराज कृषि विश्वविद्यालय बनल बैठे के जगह नहीं है विश्वविद्यालय भी तो के बैठे जगह नहीं है कल प्रदेश सरकार प्रचारमुखी आप तो हमरा सब बैठक एलिए हरों हरों हिसाब देखे हरों हिसाब विश्वविद्यालय स्थापना करे के रकम सकम खर्च कें क्यों मांगे मांगे तरह अभी अगर सरकार, साथ साथ सरकार अगर सरकार में जाई छे जे हिसाब से बात आबि रहल छे कि जसपा जनमत के सरकार कहो बन सके छे ओ अनुसार के लविंग भ रहल अगर सरकार में अहा सब जाए छे त जेना आय प्रदेश सरकार से अहा सब रिपोर्ट कार्ड मांग रहल छे बिना मंगले अहा सब

अपने संग जे बात जत कर निश्चित रूप में जनता सब तो चीज़ के सुनते अपने प्रचार तो प्रसार कर तो जनता लग झूठ नहीं बजी कल फिर अस्टूडियो में आबिक फेन फिर जवाब बुझे कि अपने जब मांगलिए रिपोर्ट कार्ड अपने कहिया कहिया दिलिए सब आप गठबंधन के सरकार बनते गठबंधन के सरकार में बहुत चीज़ एहन सोच तो क्या सकबे कि नहीं क्या सकबे ना लेकिन हर के प्रतिबद्धता हर वक्त रहते जे जनता के हित में जनता प्रत्यक्ष रूपमा सरोकार राखै विषय सब हमरा सब जोरदार रूपमा के कोनो गठबंधन को साथी सब अगर वो मन जेते सब जे तनता बिचमा राखबे तै दुवार रिपोर्ट कार्ड सब प्रत्येक साल प्रत्येक साल सरकार हनत बिचमा एक्सपोज गरे त संशय बात कि बडका दल जोडे अब मिल जाने गठबन्धन गठबन्धन गरा जाना सङ्घमा छ त अखेन अखन रबी ला छ गिरी मन्त्री छोटका दल छ एमआलए त तुलनामा लिनु कि छ कि आब छोटका दल जखन बर्खा जोडे मिल्क गठबन्धन बनाब्छ त ओकरा अनुसार चल त समस्या भाइ त समस्या अपने जनता राखे वाला विषय जनता के हित में हो वाला काम आखिर कोनो दल नम्हरकार रहो छोटकार रहो तो जनते खाती खातिर आये ना तो जनता सरोकार रखे वाले जनता के हित में हो वाला काम के विरुद्ध उ नहीं जा सक अगर जेते जते तो जनता मूल्यांकन करते ना नहीं बुझल गए नहीं जनता के मूल्यांकन तो बाद के बात है पहले तो अब अपने अगर हम के अपना अनुसार अगर काज़ नहीं होते गठबंधन में जो तो फिर वह गठबंधन के लिए रहें

लेकिन जनता के सिद्धांत नहीं, नहीं, तो नहीं तो आरान लिया शुरुआत के लिए सुझाव पेटी का सुझाव के लिए एहन किसिम के शुरुआत तो कह रही सीधे डॉक्टर सी के राउत रवि लाल मिशानी के फोन करे कित समस्या समस्या समाधान करें तो एहन किसिम के स्ट्रेटजी त तो सब अपना ने निरंतर रहतै कि नहीं के मतलब बड़का दल जोड़ी मिलके गठबंधन कर

अपने के राजनीतिक यात्रा के बात जाए जा लम्बा राजनीतिक यात्रा छ विद्यार्थी राजनीति सुरुवात के छ जनकपुरको रा सभापति रहि चुकल अपने छ आइको बाद भूमिगत जनयुद्ध माओवादी में जुडल रहे लम्बा समय इनोमिनेसन सही वही दिन नै एकदिन पहिले पार्टी में एकाएक तना जे जे अपने, अपने कि छलाङ्गले मारलि तत्त सन्तुष्ट छिए कि नै जन्मन्त ठिक कि अब के, के, के पहिलका लगानी है अब माओवादीमा छोडिका एक जन्म नै अँ अब जनकपुरमा सभापति बनलिएम राजनीतिक सुरुवात अहिठना बुझल ई भूमि कि एकटा देवभूमि खातिर एक हम नमन करती भूमि में काम करके मौका भेट जी हमारे अखनियो बजलूँ तो हम एक अपने आप में टा एक ऊर्जाशील पैदा भी भूमि से भूमि से राजनीतिक शुरू भूमि हमारा राजनीतिक करके और भूमि हमारा इतने मान सम्मान दिल्क ज राजनीतिक पहचान अगर हमारा से बनल तो भूमि से बनल है और उ विद्यार्थी काल से जेरारा बहुमुखी कैम्पसरा एक पहचान दलकै और वह पहचान के साथ हम राजनीतिक शुरुआत कलू न आ तकर बाद हम इठना सा जे संगठन सा जितल लही तकर बाद कजे अवस्था सब देख लिए तो निश्चित रूप में हमरा मन महर भगत की एत रही जे, जे कुछ निक काम करी जब राजनीति करे चे न तो जनता का सेवा खाती करी व्यक्तिगत स्वार सबै उठिक गरी नै अगर मनमा कहिले तेहन गप चलि आबै व्यक्तिगत स्वार राजनीति छोडिका दो दोस्रक अवसर देक चाहिँ हमरा त माओवादी भूमिगत भएर के काम के लिए। हम दुखी हमरा बाम कि उस दुखितमाामेमा र जे अब जे माओवादी कलक राजनीति छै राजनीतिमा भूमिमित कालकृत का रूपमा जनताको मुक्तिकै बात करबे गरब नेपालमा जनयुद्ध भए निश्चित रूपमा नेपालको का परिवर्तन काया पलटलकै सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र लगायतका अधिकारस आयल छ उ एक मेरुड रूपमा साबित त भेल भयो लेकिन तकर बाद सत्ता में गल के बाद माओवादी के लीडर सब जे आचरण व्यवहार जनता प्रति के जे ओकर जे माया के चाहिए जनता प्रति के ओकर भूमिका के हम सब दिन ह्रास है लिए कि सत्ता में गल के बाद सब दिन ह्रास मतलब व्यक्तिगत स्वार्थ में बेसी लीन भैगे कि पार्टी गुट गुट में बैठ जना व्यक्ति व्यक्ति में पार्टी बन जाना उ अवस्था सब देख लिए कि तो फेन हमरा दिमाग में एक बात अलग दिमाग में ई बात जे वास्तव में अठि रही कते देर तक हम सर्व क्या सकती कहिले त अहिले पहिलाक माओवादीस उम्मेदवार भेट क्षेत्रसम् जितल उम्मेदवार भामा प्रतिद्वन्दी हमर अधिकार हमरा रहेन मौका दैकालेर तरिका टिकट हा टिकट नै मतलब एहन अवस्था राटीको विरुद्धमा व्यक्ति छै तकरा बेसी प्रसाय भेटलै कि उठाउ भेटलै त हालेँ पारिस पहिनेस जनता प्रति उत्तरदायी रहे त नाखुस गेलिए कि जे आचरण व्यवहार छ ताकल सिना ग्रुपिङ हरसोमा ग्रुपिंग टीम तैठ नाखुस र हरूक हर बगत चलै हम एक दिन पहिने त जनमत मेलिए सब हमरा सब एक आध साल पहिलेस सा चलबै रहे कि वास्तवमा आज यदि काम गरे लु चाहिँ कोन जगह ठीक हेतै त हर जन्मतको रोजलि जनमत कि रोज लिए जे ठुनाक राष्ट्रिय अध्यक्ष छै से विद्वत व्यक्ति विद्वान व्यक्ति छै अरू उ विद्वान व्यक्ति एहन व्यक्तित्व छै जे जे छ शालिलता छ हाम्रो गम्भीरता छ जे एकटा मतलब की कि विजन छै छ विजन निश्चित रूपमा मधेसी जनताको कुछु द सकै नेपाली जनताको कुछ द सकै अब बुझे एबे डॉक्टर सीके रह मधेसे टा लीडर से नहीं डॉक्टर आई नेपाल का लीडर के रूप में स्थापित भ चुकल अपने सब देख रहा है तो तैरता एहन विजन वाला व्यक्ति है वो संगे यदि काम करी तो संतुष्ट सके सक से हमरा सब कर पवे दल में गल से अपने लाइन जनमत पार्टी में आ जनता के अपेक्षा अनुसार से प्रतिबद्धता बहुत बहुत धन्यवाद ए धन्यवाद अपने दर्शक बिंदु वो महेश प्रसाद यादव जनमत पार्टी के संसदीय दल के नेता मध्य प्रदेश के आई हाँ से बात करी समसामयिक राजनीतिक विषय में जी हिसाब से ओ कह रहे कि प्रतिबद्धता रहते जनता के लिए काज करब जनता के इच्छा आकांक्षा है वही अनुसार काज करब से हर प्रतिबद्धता है आब पाँच वर्ष देखी पड़ते कि हर क्य केन्न रहे व्यस्त नमस्कार